पीतवर्णाशी ओम रेकेत्तम गोरूपा पीतवर्णाशी ओम रेकेत्तम कालिंदी रूपा कृष्णवर्णाशी ओम रेकेत्तम श्री रूपा स्वर्णवर्णाशी ओम रेकेत्तम सरस्वती रूपा शुक्लवर्णाशी এবার উৎকল নিরসন এই যে ওটা গুলো দুটো এক জায়গায় দিচ্ছি দাঁড়াও আমি দিচ্ছি এখানে রেখে দিবে আর কিছুটা প্রসাদ ওই দিকে দিয়ে নিজ আর এখানে কিছু প্রসাদ রেখে দিবে ओम प्रजापति विष्णु गायत्री छंद श्री विष्णु देवता उत्कट निरसने विनियोगः ओम निरस्तो परावसु नैऋत्यने नैऋत्य कोनटाই দিচ্ছে নৈরিত্য এবার কাঠ সাজাও না একদম সজীবন তার মিষ্টি বাইরে আছে তো বাইরে থেকে নিয়ে स्थापने विनियोगः ओम गाल्ला भूषा ओम आत्माभिमुखी এখানে পারা রাখ ना पूजा कर पूजा करे ना एतत् पद्मं ओम समुद्रम नामस्ते नमो यो वो ठीक काटा काटा हां ठीक है ऊपर जाए ओ इधर घंटा रखो ओम समुद्रम नामस्ते नमः ओम समुद्रम नामस्ते यह गच्छ ओम समुद्रो नामन्ने यह तिष्ठ इदं आसनं ओम समुद्रो नामन्ने नमः एतत् पद्मं ओम समुद्रो नामन्ने नमः इदं मार्गं ओम समुद्रो नामन्ने नमः इदं फलदं मिष्टं द्रव्यं समुद्रो नामन्ने नमः इदं सतंत्र पुष्प माल्यम समुद्रम नामन्ते नमः एदं सर्वं ओम समुद्रम नामन्ते नमः श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि श्री गौर भक्तवृंद ओम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे प्रायश्चित्त हम करे ना तो आगे प्रभु ओम कृष्ण सच्चिदानंद घन ओम प्रायश्चित्त होमं नमो नमो ओम प्रजापति विष्णु गायत्री छंद विष्णु देवता प्रायश्चित्त होमे विनियोगः ओम आहि नच्युतो येन से स्वाहा अच्छा সবাই শোনো ওই যেগুলো আছে দুটো করে দানা সহ আহি নচ্যুতো এন সে স্বাহা এই গায়েটা যখন সহা বলবে তখন এখন না দেবতা প্রায়শ্চিত্ত হবে বিনিয়োগ সহা বললে দেবে ओम प्रजापति साई प्रियपते स्वाहा ओम
প্রজাপতি ঋষি গান্ধী ছন্দ দেবতা রাষ্ট্রিত হবে ওটা তোমরা ওখানটা দিয়ে নিও। ও গায়ে ফেলে পাহি অনন্ত একয়া পাহি ঊর্ধ্ব তৃতীয়া পাহি ঊর্জং তৃতীয়া পাহি দৈবিষ্ঠ শ্রীভি বিষ্ণু স্বাহা। ওম প্রজাপতি ঋষি গান্ধী ছন্দ বিষ্ণু দেবতা রাষ্ট্রিত হবে বিনিয়োগ ওম পুন ঊর্জা দেবতস্য পুন বিষ্ণু ঈশা আয়ুষা পুন নো পাহি অহংসা স্বাহা। এরাম করে ওম প্রজাপতি ঋষি গান্ধী ছন্দ বিষ্ণু দেবতা রাষ্ট্রিত হবে বিনিয়োগ ওম সহ লজ্জা দেবতস্য কৃষ্ণ পীনস্য আরয়া বিশ্বস্পষ্ণা বিশ্বস্পরি স্বাহা। ওম প্রজাপতি ঋষি গান্ধী ছন্দ বিষ্ণু দেবতা রাষ্ট্রিত হবে বিনিয়োগ ওম অজ্ঞাতং যদনাজ্ঞাতং যজ্ঞস্য ক্রিয়তে মৃত্যু বিষ্ণু তদস্য কল্পয় তং হি বেত্ত যথা তথং স্বাহা। ওম প্রজাপতি ঋষি গান্ধী ছন্দ বিষ্ণু দেবতা হবে বিনিয়োগ ওম প্রজাপতে বিষ্ণু তানি অন্য বিশ্বা জাতানি পরি তা বহুব যৎকামা হে জুহুম তৎ নস্তু বয়ং শামহ ততয়ো রৈনাং স্বাহা। অত কথা হলো না গো, আর বাইরে যেন হাট বসে তুমি ওটা বাঁধনি ওরা অচ্যুত দেবতা রাষ্ট্রের সমস্ত মহাকার্য হবে বিনিয়োগ ওম পূর্ব স্বাহা। ওম প্রজাপতি ঋষি ছন্দ শ্রী নারায়ণ দেবতা রাষ্ট্রের সমস্ত মহাকার্য হবে বিনিয়োগ ওম স্বাহা। ওম প্রজাপতি সমস্ত মহাকার্য হবে বিনিয়োগ ওম ভূর্ভুবঃ স্বাহা। আরে ভাই তোমরা ওরম করে দিচ্ছ কেন? আরে দাঁড়াও ভগবান শ্রী কৃষ্ণ চৈতন্য স্বাহা। ওম ভগবান শ্রী নিত্যানন্দ স্বাহা। ওম ভগবান শ্রী অদ্বৈত স্বাহা। ওম শ্রী পণ্ডিত গদাধর স্বাহা। ওম শ্রীবাসাদি স্বাহা। ওম শ্রী রূপায় স্বাহা। আরে বলা স্বাহা। ওম ভট্ট স্বাহা। ওম শ্রী জীবায় স্বাহা।
कमल भट्टाय स्वाहा ओम दार्शनी माता स्वाहा ओम दीक्षा गुरवे स्वाहा ओम शिक्षा गुरवे स्वाहा ओम नवविद्यापीठे स्वाहा ओम मायापुर योगपीठे स्वाहा ओम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 स्वाहा এই গুরুগুলোদের কাছে দুজনা করে দিতে বললাম ওর করে দাও ओम अंतरंगाय स्वाहा ओम पूर्णमस्य स्वाहा ओम पद्मय स्वाहा ओम महालक्ष्मी स्वाहा বদি দুটো ঢেলেতে দিয়ে দাও তুমি বাইরে গিয়ে দাও লাগিয়ে দাও দুই হাতে ধরো দুই হাতে ओम गोविंदाय स्वाहा गायत्री स्वाहा ओम सरस्वती स्वाहा विष्णुवे स्वाहा वावे स्वाहा वसुदाय स्वाहा देवाहुते स्वाहा देवत्वै स्वाहा हरित्वै स्वाहा सीतावै स्वाहा द्रौपदी स्वाहा रुक्मिणी स्वाहा रुक्मिणी स्वाहा सत्यभामाय स्वाहा ओम लवंगाय स्वाहा ओम वसुदाय स्वाहा ओम वसुदाय स्वाहा ओम कुशलाय स्वाहा ओम सुराय स्वाहा ओम नारायण কি হলো ছবি তুললে ওই একটু ইঁদুর আছে ডাল কোথায় গেল দাম গোটা মুখে মাটি ডাল নেই সেখানে ডাল দিয়ে আসেনি কেন এই অন্য আর কিছু আনা যাবে না ওই ওরা যাচ্ছে ওদের সাথে যাবো প্রহ্লাদ বাবু রইলো আমি আবার আমতাই যাবো स्वाहा ओम प्रियंताय स्वाहा ओम पंडिताय स्वाहा ओम देवाजाति स्वाहा ओम श्रीरूपाय स्वाहा ओम सर्वत्राय स्वाहा वटोत्तमाय स्वाहा ओम श्रीदेवाय स्वाहा ओम कुमार भट्टाय स्वाहा ओम राजरघुनाथाय स्वाहा ओम दीपगुरवे स्वाहा ओम शिखरगुरवे स्वाहा ओम नवदीपकाय स्वाहा मायापुरगुरवे स्वाहा ओम अंतरंगाय स्वाहा ओम पूर्णमस्य स्वाहा ओम पद्मय स्वाहा ओम महालक्ष्मी स्वाहा ओम गंगाय स्वाहा ओम जमुनाय स्वाहा ओम सरस्वती स्वाहा ओम गोपय स्वाहा ओम वृंदाय स्वाहा ओम गायत्री स्वाहा ओम तुलसी स्वाहा ओम तुतपय स्वाहा ओम भवे स्वाहा ओम दर्शदाय स्वाहा ओम देवाहुते स्वाहा ओम देवत्वै स्वाहा ओम रोहिणी स्वाहा ओम सीताय स्वाहा द्रौपदी स्वाहा कुंजय स्वाहा रुक्मिणी स्वाहा सत्यभामाय स्वाहा ओम धर्मपत्य स्वाहा नागनित्य स्वाहा लक्ष्मणाय स्वाहा कालिंदी स्वाहा भद्राय स्वाहा विष्णुवृंदाय स्वाहा सब हाथ जोड़ करो ओम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे स्वाहा যারা বেশি ছোট ছোট সিলেবাস দিতে পারো আমরা গোপিকা কান্ত রাধা কান্ত নমস্তুতে ও জ্ঞান তিমিরান্ধস্য জ্ঞানাঞ্জন শলাকয়া চক্ষুর্মিলিতং যেন তস্मै শ্রী গুরবে সপ্ত কাঞ্চন গৌরাঙ্গী রাধে বৃন্দাবনেশ্বরী বিশ্বভানু সুতে দেবী প্রণমামি হরি প্রিয়ে
नमो महावदन्नाय कृष्ण प्रेम हृदयते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरतिशे नमः। এবার বলো হে ভগবান হে গুরুদেব হে মহাপ্রভু হে রাধে গোবিন্দ তোমরা যার যা সম্পর্ক হয় এখানে যিনি মারা গেছে কারো ঠাকুরমা হয় কারো মা হয় ব্রতপদে ব্রতং করিষ্যামি তৎ তে প্রবৃমি তৎ স্বকীয়ং প্রদধাসম ইদম অহম অনিত্যাৎ সত্যম উপৈমি স্বাহা। ওম প্রজাপতি বিষ্ণু ঋষি বিষ্ণু ছন্দ শ্রী অচ্যুত দেবতা উপনয়ন হোমে বিনিয়োগ ওম অচ্যুত ব্রতপদে ব্রতং চরিষ্যামি তৎ তে প্রবৃমি তৎ স্বকীয়ং তেন নির্দাসম ইদম অহম অনিত্যাৎ সত্যম উপৈমি স্বাহা। ওম প্রজাপতি বিষ্ণু ঋষি অনুষ্ঠুপন্ন শ্রী নারায়ণ দেবতা উপনয়ন হোমে বিনিয়োগ ওম নারায়ণ ব্রতপদে ব্রতং চরিষ্যামি তৎ তে প্রবৃমি তৎ স্বকীয়ং তেন নির্দাসম ইদম অহম অনিত্যাৎ সত্যম উপৈমি স্বাহা। ওম প্রজাপতি বিশ্ব ঋষি বীরতি চন্দ্র শ্রী অনন্ত দেবতা উপনয়ন হোমে বিনিয়োগ ওম অনন্ত ব্রতপদে ব্রতং চরিষ্যামি তৎ তে প্রবৃমি তৎ স্বকীয়ং তেন নির্দাসম ইদম অহম অনিত্যাৎ সত্যম উপৈমি স্বাহা। ওম প্রজাপতি বিশ্ব ঋষি বঙ্কিচন্দ্র শ্রী শঙ্কর্ষণ দেবতা উপনয়ন হোমে বিনিয়োগ ওম শঙ্কর্ষণ ব্রতানং ব্রতপদে ব্রতং চরিষ্যামি তৎ তে প্রবৃমি তৎ স্বকীয়ং তেন নির্দাসম ইদম অহম অনিত্যাৎ সত্যম উপৈমি স্বাহা। ওম ভূ স্বাহা ওম ভুব স্বাহা ওম স্বাহা ওম ভূর্ভুবস্বঃ স্বাহা। হাত জোড় করে বলো দেখি। ওম প্রজাপতি বিষ্ণু ঋষি অনুষ্ঠুপন্ন শ্রী নারায়ণ বাসুদেব শঙ্কর্ষণ দেবতা উপনয়নে আচার্যস্য মানবকং বৃক্ষমানুষ্য জপে বিনিয়োগ ওম আগন্ত্রা শুভগ্নিঃ প্র সুমূর্তং দুর্গতং অরিষ্ট সঞ্চারিমহি শক্তি সঞ্চারয়াৎ। ওম তোমাদের কি উল্টা দাদা তোমাদের না তোমার ওই গেটিটা খুলতে
ओम प्रजापति विष्णु ऋषि गायत्री छंद शिवजी देवता उपनयने आचार्यस्य मानव पठने विनियोग ओम ब्रह्मचर्यम आगम उपो मा नश আচার্যের দিকে তাকিয়ে বলছো যে আমি ব্রহ্মচর্য পালন করব এবং আমি যা আদেশ হচ্ছে আমার উপরে আমি স্বীকার করে নেব। ও প্রজাপতি বলো প্রজাপতি বিষ্ণু ঋষি গায়ত্রী ছন্দ শিশু দেবতা উপনয়নে আচার্যস্য মানবক নাম প্রশ্নে বিনিয়োগ জিজ্ঞাসা করছো কোন নামসি তুমি বলছো কি নাম হয় জিজ্ঞাসা করে নারায়ণ চন্দ্র শ্রী নারায়ণ দাস দেব সর্বনাম ও শ্রী নারায়ণ দাস দেব সর্বনাম ओम प्रजापति विष्णु ऋषि गायत्री छंद शिशु देवता उपनयने आचार्यस्य मानवस्य नाम कथने विनियोग ओम श्री ओम श्री नारायण देव प्रजापति ऋषि गायत्री छंद शिशु देवता नारायण वासुदेव शंकर देवता उपनयने आचार्यस्य मानव हाथ धरो उपनयने आचार्यस्य हस्तग्रहणे विनियोग ओम देवस्य ते कृष्ण प्रसावे नारायण वासुदेवाय बाहुक भैंग बाहुक धरो बाहुक भैंग संकर्षणस्य ओम अपो अशान तुम बोलो ओम बार हो तुम बोलो ओम कृष्ण अन्नये समिधम आचार्य बृहते जात विदसे जताग्नि समिधा समिद्धति एवं ओम आयुषा मेधया वर्चसा प्रोजया पशुभि ब्रह्म वर्चसेन धनेन अन्नदेन समेधि शियो स्वाहा ओम श्री नारायण दास देव शरणम स्वाहा ओम शुद्ध गोत्रस्य श्री नारायण दास देव शरणम भोग विधायक स्वाहा জগতে না বাকিটা শেষ করে নাও যোগ্যতা এটা এগিয়ে বসো ओम सिदम्ने स्वाहा ओम ওইগুলো একটু দাও ওইগুলো ओम একটু করে ओम लवंगाय स्वाहा ओम अर्जुनाय स्वाहा ओम पुरुषोत्तमाय स्वाहा ओम किशोराय स्वाहा ओम सुमलाय स्वाहा ओम श्री रामाय स्वाहा ओम कृष्णाय स्वाहा ओम नमः शंकर स्वाहा ओम श्री नमः शंकर स्वाहा ओम शंकर स्वाहा ओम कुमाराय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम नंदाय स्वाहा सुनंदाय स्वाहा आनंदाय स्वाहा
शुभानंदाय स्वाहा प्रणनंदाय स्वाहा सदानंदाय स्वाहा ओम गुरवे स्वाहा सर्वको महापुरुषे स्वाहा चैतुर्वे स्वाहा ओम पार्श्वभानुवे स्वाहा ओम गंधर्वके स्वाहा ओम पार्श्वभानुवी गंधर्वके स्वाहा ओम कार्तिकी देवी स्वाहा ओम श्री कृष्ण प्रिय स्वाहा ओम सर्वेश्वरी स्वाहा क्लीं श्री वृंदावन देवाधिकार प्रदे श्री ह्रीं युग्भं श्री राधिकाये स्वाहा ओम कृष्णमयी सच्चिदानंद घन स्वाहा कृष्ण आदि पुरुष स्वाहा कृष्ण पुरुषोत्तम स्वाहा कृष्ण हाहु धर्मादिमूलम स्वाहा कृष्ण सहो सर्वे कार्य रासम ईशाधीश मुख प्रभुपूज्य स्वाहा कृष्ण अनादि अस्मिन् दंडराज्ये जन्मंगलम कल्लभते कृति स्वाहा क्लीं श्री कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा ओम ललिताय स्वाहा ओम समगाय स्वाहा ओम विशाखाय स्वाहा संपुलताय स्वाहा इंद्रकाय स्वाहा सुदेवाय स्वाहा गंगादेवाय स्वाहा चित्राय स्वाहा दुर्गविद्याय स्वाहा उद्दलताय स्वाहा धन्नाय स्वाहा मंगलाय स्वाहा पद्माय स्वाहा शैवाय स्वाहा भद्राय स्वाहा चित्रपलाय स्वाहा पालय स्वाहा ताराय स्वाहा उद्दकलिकाय स्वाहा विद्युत्कलिकाय स्वाहा शुक्रकलिकाय स्वाहा रक्षकलिकाय स्वाहा प्रमोदाय स्वाहा धनिष्ठाय स्वाहा तुलसाय स्वाहा रमाय स्वाहा ब्रह्माय स्वाहा बिंबष्टाय स्वाहा यशोदाय स्वाहा आनंददाय स्वाहा कलावताय स्वाहा रूपमंदिर स्वाहा मंदिर स्वाहा रसमंदिर स्वाहा लवंग मंदिर स्वाहा कोत्री मंदिर स्वाहा गुण मंदिर स्वाहा रति मंदिर स्वाहा कोत्र मंदिर स्वाहा ओम ओम सर्वशक्ति पर स्वाहा ओम सर्वशक्ति पर स्वाहा ओम सर्वसंगिनी पर स्वाहा सर्वरंगिनी पर स्वाहा ओम विश्वभानु पर स्वाहा विश्वभानु पर स्वाहा ओम कृतिदाय स्वाहा ओम सर्वकष्ट पर स्वाहा ओम सर्व वैष्णव पर स्वाहा सर्व वैष्णवी पर स्वाहा ओम नारायण स्वाहा ओम कारनाथ विषाय स्वाहा गर्भ विषाय स्वाहा शेष विषाय स्वाहा वैकुंठ धाम स्वाहा वासुदेवाय स्वाहा संकर्षणाय स्वाहा प्रद्युम्नाय स्वाहा अनिरुद्धाय स्वाहा गुरुधाम स्वाहा गोत्रधाम स्वाहा धर्मधाम स्वाहा वत्साय स्वाहा कूर्माय स्वाहा वराहाय स्वाहा कृष्णाय स्वाहा वामनाय स्वाहा संकर्षणाय स्वाहा रामाय स्वाहा रघुनाथ रामाय स्वाहा संकर्षण रामाय स्वाहा रघुनाथ रामाय स्वाहा दामोदर रामाय स्वाहा।